कनिहा म तोर करधन अउ पाँव में सांटी तोर, कनिहा म तोर करधन अउ पाँव म सांटी तोर, मुड़ म बोहे मरकी हिरनी कस आँखी तोर। ये माँ का मोहनी डारे ना, का मोहनी डारे ना, चाल लहरिया तोर। कनिहा म तोर करधन अउ पाँव में सांटी तोर। नमस्कार, जय जोहार, जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। संगवारी हो, अभी एक ठो नवा गीत, जो पुराना गीत रिहिस हे, लोकगीत जो रिहिस हे, कनिहा म तोर करधन अइसे करके, ओखर जो है नवा रूप में जो है पीटीएफ स्टूडियो वाला मन हा जो है वो गीत ला नवा रूप में पेश करे हे, कनिहा म तोर करधन करके। तो ये गीत के जो यदि हमन बात करन, जो पुराना जो वर्जन में रिहिस हे, 40-45 साल पहले ये गीत बने रिहिस हे, और आकाशवाणी में यदि हमन बात करन तो ये में जो है ये गीत ला जो है हमन हा धुरवा राम मरकाम जी और दुखिया बाई मरकाम जी के स्वर में सुनथन आकाशवाणी में। ओखर बाद तो ये गीत के जो है सीमा कौशिक जी भी गीत गाए रिहिस हे गीत ला, ओखर अलावा दुकालू यादव जी भी गाए रिहिस हे। अब जो है फिर नवा रूप में जो है पीटीएफ स्टूडियो वाला मन हा पेश करे हे। तो एखर जो गीत के यदि हमन बात करन तो दूध मोंगरा जो लोक संस्था है गंडई के, ओमे जो है ये गीत हा हमन ला जो है सुने बर मिलथे। आदरणीय गौतम चंद जैन जी मन हा गाथे वो गीत ला अपन संस्था में। तो हमन हा जानबो कि ये जो युवा मन हा जो नवा रूप में ये गीत ला, पुराना गीत ला जो पेश करे हे, नया रूप में, नया अंदाज में जो जनता के बीच में ला हे, तो हमर बीच में जो गौतम चंद जैन जी हे, हमन आप मन ला बता देथन कि वरिष्ठ लोक गायक श्री गौतम चंद जैन जी हे, ओखर से जानबो कि ये गीत के बारे में ओखर मन के का राय हे, का कहना हे, जो ये जो नवा रूप में जो अभी जनता के बीच में पेश करे हे कनिहा म तोर करधन। तो सर, आप मन के बहुत बहुत स्वागत है चैनल में। धन्यवाद। सर, ये गीत ला तो आप मन हा काफ़ी समय से गात हव, कनिहा म तोर करधन करके। जी। और अभी जो युवा मन हा ये करे हे प्रयास नवा रूप में, जी, जी। कैसे देखथव आप मन? बहुत अच्छा प्रयास है और बहुत अच्छा स्वर है भाई सुनील सोनी और हमर बिटिया शिवानी जंघेल के। उनकरे पिताजी के लिखे गीत ए ह, जयवंत जंघेल जी स्वर्गीय, जेन मन ह हमन ला लगभग आज से 43-44 साल पूर्व में दूध मोंगरा संस्था में जब हम धुरवा राम जी मरकाम, डॉक्टर पीसी लाल यादव जी सब शामिल रहेन, तो भाई जयवंत जी ह ये गीत ला दे रहिस हे, अउ आदरणीय हमर धुरवा भैया जी एला कंपोजिंग करे रहिस हे, अउ दुखिया बाई के स्वर में अउ साथ में दोनों स्टेज में गात रहिन हमर संग में। ओखर बाद कुछ दिन बाद फिर उन मोला कहिन, "गौतम भाई, एला तैं गाय कर, तो तोर आवाज़ में अच्छा लगथे यार, तो तैं हा एला गाय कर।" तो वो समय से लगातार आज तलक ये गीत ला स्टेज में मैं गाता हूँ। ये बिल्कुल मुख्य गीत हो जाथे हमर, अउ पब्लिक के डिमांड भी आथे। जी, जी। अउ रहि गे सवाल ये गीत ला अभी जेन गाए हे, यहू मन बहुत अच्छा ढंग से स्वरबद्ध करके गाए हे। अब सवाल ये है कि कखरो कॉपी करथे त आदमी एकदम नकल तो हूबहू नहीं कर सके। जी। आप अपन जगह हो, मैं अपन जगह में हूँ, तो थोड़ा बहुत तो डिफरेंस आना है, लेकिन फिर भी गीत ह सहसा बहुत अच्छा बन चुके हैं और लोगन के प्रतिसाद भी बहुत अच्छा मिलत है। मैं धन्यवाद देता हूँ ओमन ला। कुछ आप मन ला ये गीत में कुछ कमी कुछ लगत होही? नहीं, नहीं, कमी तो खैर देखो, कमी कहो तो ओला कोई पूरा नहीं कर सके। मैं गाहूँ अपन ढंग से गाहूँ, सामने वाले गाही अपन ढंग से गाही। वैसे कमी तो मोर नज़र से नहीं लगे, काबर कि सिद्धस्थ कलाकार भाई सुनील सोनी, जेन आज हमर पूरा छत्तीसगढ़ में ओकर नाम है, और मैं तो ओला गोद में खेलाए हूँ। जी। हाँ, बहुत अच्छा परिचय है और बहुत अच्छा सम्मान करते हैं आज भी हमला, और बहुत अच्छा गायक है, और अभी छत्तीसगढ़ में वही छाए है अभी। जी, जी। और ये गीत के बहुत अच्छा प्रतिसाद मिलत है। कुछ कुछ ये सर हमन गाना सुनथन त कुछ कुछ शब्द मन में भी कुछ परिवर्तन हो। हाँ, देखो, अब ये गीत है शिवानी जंघेल के पिताजी के, उनकर प्रॉपर्टी है, वो तो कुछ फेरबदल उनकर अपन निजी प्रॉपर्टी है तो कर सकत है, उनला अधिकार है, ओमे हम कोई हस्तक्षेप नहीं कर सकत। जी, जी, जी। सर, दू लाइन आप मन हा तो दूध मोंगरा के कार्यक्रम में गाता हो, तो दू लाइन हमर दर्शक मन ला अगर आप मन के। जरूर। जी। कनिहा म तोर करधन अउ पाँव में सांटी तोर, कनिहा म तोर करधन अउ पाँव म सांटी तोर, मुड़ म बोहे मरकी हिरनी कस आँखी तोर। ये माँ का मोहनी डारे ना, का मोहनी डारे ना, चाल लहरिया तोर। कनिहा म तोर करधन अउ पाँव में सांटी तोर। ये ह मूलतः मुखड़ा ह कनिहा म तोर करधन अउ पाँव में सांटी मोर करके एला लिख के दे रहिस हे जयवंत भाई ह। अउ कुछ में जोड़ के हमार आदरणीय धुरवाराम जी भैया ह ददरिया ला जोड़ के ये गीत ला मॉडिफाइड करके थोड़ा सा ओला रंग रोहन करिस हे, तो बहुत सुंदर बन गे हे वो। अउ आज भी हमन मंचन करथन तो वो गीत के डिमांड आहिच हे, वो गीत गाए बिना हमन अपन आप ला अपूर्ण लगथे। जी, जी। सर, एक चीज मैं जानना चाहूँ, हमर दर्शक मन भी जानना चाही, अभी के जो युवा मन देखत होही भी ओमन ह। जी, जी। ददरिया तो कह देना आसान है, लेकिन ददरिया के बारे में बहुत सारा ऐसे युवा साथी ओमन ह जाने नहीं। तो ददरिया कैसन ला कहिबो, का होथे ददरिया गीत, ओला थोड़ा सा विस्तार से बताते बा। ददरिया वो होथे जेन ला दाई माई मन ह पहिली धान उन लुए बर जात रहिन हे, चार छः के टोली रहय, अउ उनला ओखर पास तो ना बाजा रहिस, ना ढोलक, ना तबला, ना हारमोनियम। बस चार झन अपन धान भी लुवई करत हे, ओकर साथ साथ ददरिया गात हे। त मैं ओकर एक रूप पेश करत हूँ, दू लाइन। साजा सुखा गे सरई बिना गा, छोटे देवरा, देवरा रिसा गे रे दोष। ये भौजई बिना गा, छोटे देवरा, देवरा रिसा गे रे दोष। का करी डारंव काखर बुध मा, अन पानी रे पानी नइ सुहावय रे दोष। तोरेच सुध मा, अन पानी रे पानी नइ सुहावय रे दोष। ये हमर लोक ददरिया हे, जेमे ना तबला बजे हे, ना ढोलक बजे हे, ना आर्गन बजे हे, ना पेट बजे हे, ना झुमका, ना मंजीरा, ना कोई सहयोगी। काबर ओमन मेहनत करे, श्रम करके अपन आनंद लूटे बर ददरिया गावे। ये हमर लोक गीत हे अउ लोक ददरिया हे, जेकर लिखइया घलो अता पता नहीं। उही ला पारंपरिक गीत कहे जाथे अउ लोकगीत कहे जाथे, जेन लोक के स्वर रथे, लोक के पुट, लोक के आवाज आथे, उही ला हमन कथन। तो बस अतके कहूँ, मोर मितान चैनल ला मैं धन्यवाद देना चाहत हूँ, आप दर्शक मन ला भी मैं जय जोहार करना चाहत हूँ। बहुत बहुत धन्यवाद सर। तो संगवारी हो, हमन ला दो विदा। आगू घलोक हमर छत्तीसगढ़ के अइसन कलाकार मन से आप मन ला अउ मिलवात रहिबो। मैं दिलीप कुमार, कैमरामैन राकेश देवांगन के साथ गंडई। जय जोहार, जय छत्तीसगढ़।